राखी, लो सामान भाई थोड़ा, हाँ। मेकअप का है, किमे सस्ते दे दियो, किमे तम राख लियो। के लिया बेटा? किमे ना माँ, सामान थोड़ा, हाँ, ब्याह में काम आ जाएगा दोनों के। चल ठीक सै। हाँ। सृष्टि। हाँ माँ। गोबर गेर आ बेटा, नहीं तो डांगर काट गेरेंगे उननै। एक बार सब्जी बना लूँ, फिर गेर आऊंगी। या सब्जी तो राखी बना लेगी बेबे, अर तू गोबर गेर आ जा कै नै। ठीक सै माँ। राखी, जाऊँ? इस बैग नै धर दे अर चा बना दे कुलदीप खातर। ठीक है। आऊँ थोड़ी देर में माँ। कोई ना आया। के सोचै खड़ी खड़ी? इस गोबर नै घाल के नै गेर दे, फेर मन्नै ड्यूटी पे जाणा है। क्यों गेरूं गोबर? कोनी गेरदी। मैं तो आड़ै काम करूं अर वा सोवै आराम तै। लिकड़ तै मोरया मेरै। के खा लिया सवेरे सवेरे आज? रोज तू ए ना गेरै है। इब तो गेरा करती, पर इब कोनी गेरूं। इब के हो गया, बिजली पड़गी? थमनै ना बेरा के हो गया? तू बता दे ना, बेरा होंदा तो बात के थी? ना, थारे ऊपर मेरा हक है, उसका है, न्यू बता दियो मन्नै। के कहणा चाहो तू? अच्छा, ब्याही तो मैं आ रही थारै, अर सामान थम उसनै ल्याके द्यो। के बात, अक्षय मर गया के? तू बेरा बोलै के है? आठाण का सच बदल कोनी जागा। मैं कहूँ डट जा, नहीं ऐसा मारूंगा चश्मे किते जाके पड़ेंगे। सोच लिया बोलण तै पहले के बोलै है। आज तक ना सोच्या करदी, पर इब सोचणा पड़ेगा। के बेरा, थम जान तै मार द्यो मन्नै उस खातर। के तो कहूँ तन्नै सवेरे सवेरे, तो सोच तो लिया कर बोलण तै पहले के बोलै है। बाळकां बराबर है मेरै। बाळकां बराबर होती ना, तो न्यू बराबर का सामान ना ल्याके देते। अच्छा, के बिजली पड़गी? तो थारा कौण सा हक बणै उसतै सामान ल्याके देण का? क्यों? के हो गया सामान ल्या दिया तो? वा अक्षय कै ब्याही आ रही है, तेरै नी, अर घणी चिंता करण की जरूरत नी है। अर जै मेरे तै ज्यादा चिंता उसकी है, तो मन्नै खोल के बता द्यो, मैं अपणे घरां चली जाऊंगी। और कर भी के सकै है, यो ही सीख्या है। छोटी बात हो जा, रोणा पीटणा मचा दे है। अरे के बिजली पड़गी, तेरा सामान ल्याया था, उसका भी ल्याया थोड़ा हा। तो ल्याए क्यों? मेरे तै बूझी के थमनै? के बात, दस्तखत कराऊंगा बिल पास करणे के तन्नै? बूझी क्यों कोनी? और कौन करेगा बिल पास? मैं ही कर दी होंगी। गोबर गेर ले, ना जाए गुड़दी। रो आ जा जल्दी, फेर तैयार हो, सामान मिल जाणा भात का। थम ए ल्याइयो सामान भात का, मैं तो ब्याह में भी ना जां। भाई, मैं के करूँगा जाके, अर के आच्छा लागूंगा? तम दोनों भाई बराबर के हो रहे हो? देख, आखिरी बात सै, सुथरा काम करके आइयो। सुथरा के करणा, बता ए दे बाबू, के करणा है? बेटा, पहले ब्योंत अपणा और था, ये बढ़िया ब्योंत हो रहा है। तो तै कह बाबू, वही कर देंगे, किमे बतावेगा? अरे के बताऊंगा मैं, जब तम स्याणे रहे, पढ़े लिखे रहे, बता। इतने स्याणे कोनी हमनै के भात भरया है। भाई, थाली में बढ़िया जोटा मारियो, थाली की देख होया करै। तो वा बूझण ला रहे बाबू, 21, 51 लाख के बतावेगा? ना, लाख रुपये तो देओगे कम से कम, हैं? हाँ, तो वा बूझां हैं, ले बात खत्म ही। सुथरा तिल तागा ल्या दिया तेरी माँ नै, अर बढ़िया टूम बणवा राखी है। तो ठीक सै बाबू, कोई बात कोनी, काढ लिए भाई, खत्म है कि मैं काढ ल्यूंगा। अरे तो एक दूसरे कान्ही देखण की के जरूरत है? किमे कमी रह जा तो मेरे पे पड़े हैं भाई, जमींदार के पीसे सारे मेरे धोरै नै सैं। कोई बात नहीं, दे दिए बाबू, ज्यादा चाहिए रुपये तू भी। फिर अपणे लिए क्यों कढवां, बाबू आळे काम आ जाएंगे सारे। हाँ रे, बाबू आळे अर थारे के न्यारे न्यारे सैं। थारे काम आणे हैं बेटा, बता। बाबू नै छेड़ी आ नई रीत, ना तो हम कह दी थी, तो मन्नै तो बताई सै भाई, के करूं मैं, बता। यो सारा सामान आया, भाई नै रुपये दिए हैं। ठीक सै भाई, मन्नै मेरी जिम्मेवारी पूरी कर दी थी, समझा? उस टाइम काले टाइम थे, टापा टपा दिया, इब जमाना आ रहा है दूसरा भाई। कोई ना बाबू, भी गुजारा हो जाएगा। और साची है बेटा, उन पै ना तीळां पै नाम लिख दियो सारियां का, कुणसी किसकी सै, नहीं तो रोळा माच जागा। उसकी नणद कहेगी मेरी सै, सासू न्यू कहेगी मेरी सै। अच्छा। माँ, राखी नै लिख दिया था सारां पै नाम, our new भी जाण लाग रही है। क्यों फेर राखी जाण लाग रही, तू कोन जा? मैं के करूंगी माँ, मैं घर संभाल लूंगी। घर तो मैं संभाल लूंगी, बता। शोभा लागेगी बावली, उड़ै जाओगी भात में, अर तै टाल कर देगी तो के कहेगी तेरी बुआ? तो माँ, दोनों का के जरूरी जाणा, राखी अपणै भतेरी स्याणी है। तू भी चाल बेबे। तो भाभी, तू के करेगी आड़ै? चाल। मेरा बेटा, जाना इतना जरूरी थोड़ी ना है। सारा जरूरी है। ए बेटा, दोनों जाओगी तो सुथरी लागेंगी। सुण गी मेरी बात? के बात, रुसा राखी भाभी? हम्बर है, रुस क्या थी? मेरे तै न्यू कही थी 4 दिन पहले मैं जाऊंगी और नाचूंगी, इब न्यू कह जांदी कोनी। ना देवर, वो मेरी थोड़ी तबीयत सी ठीक कोनी लागदी, मैं ना जांदी। बेटी, किमे बात सै ना तो बता दे मन्नै। ए माया जाके राजी कोनी घणी ही, कोई बात ना। माँ, तन्नै बेरा कोनी, नखरे करेगी, बकरी आळा काम सै। ये इनकी तो नहीं बेरा की बात समझ ना लिए भाई, भात में तो जाणा पड़ेगा। जाएगी। क्या करें ना बुढ़ले, निर्भाग बाळक त्योहार नै रूसै, वो हाल है इसका। के बोलण लाग रहे हो थम? किमे ना बोलूं, जा काम कर ले, सरक। तो शोभा होया करै भाई, सुण गया? न्यू कहेंगे, एक कोनी आई, एक आ गई। फिर क्या हो गया तो बाबू, जबरदस्ती ले जाऊंगे भी। छोरा न्यू बोल्या करे के बहू नै, या पहली ना ना करे सै, अर जाण की टाल कर देगी फिर। ए माँ, कोनी करे, जागी, उसके चा चढ़ रहे थे। तो इनकी किमे बात हो रही सै भाई, मन्नै ए माँ, किमे बात ना हो रही, कुकाट सै। बताओ कोनी भाई। देख ले, बोला डगा हमेशा, कुकाट सै, के ढाल कुकाट सै? तू देख्या कोनी नाटगी, और के ढाल आ रहा है? मैं बूझूंगी। जा, मना ले। यो सलाहकार देख लो। सलाह तो ठीक दे है, तू ना मानता। जा काम कर ले, खड़े ले, बतेरी बात फोड़ ली। मैं बूझ भाभी ते। और गाड़ी की कह दियो ना, और चाचे ताऊ उनका कह दियो सारा का, देखो सारा जा पाछे। हाँ, उलाहना देंगे। हाँ। ठीक सै भाई, सुथरा काम करके आइयो भगवान की दया से बस। भरोसा कोनी बाबू, फिर चाल पड़ा था। भाई, मैं जानता कि अच्छा लागूंगा। बस तो फिर। ठीक सै, मैं बैठक में जाऊँ। रोटी घलवाइए माँ। सुबह नै कह दूँ एक बार, ठीक सै ना? तैयार हो लियो। और के करे किसका? के करा करे? कपड़े सुखाऊंगी। ठीक सै, सुखा लिए। के नौटंकी करे रे तू ये? मैं क्यां की नौटंकी कर रही हूँ? तो जब तो बोली मन्नै साड़ी दिवा दो, सूट दिवा दो, सैंडल दिवा दो, 20-30 हजार रुपये यहाँ तक कर दी। ये बोली मैं ना जाऊँ ब्याह में। फिर दान में देगी उन्नै? दान में क्यों देने हैं? राखी नै दे दूंगी। मैं भी, उसनै घणी जरूरत रहे मेरे तै। अच्छा, तेरे कपड़े राखी के आवेंगे के? घणी जबान चाल गई। तो थम रहे, नए दुवा दियो उसनै, या फिर उनकी फिटिंग करवा दियो। मैंने कौन थोड़ी लिमिट में रहा, छोड़ दे इन बातां नै कि मैंने जानी कोनी, ठीक है, से जाएंगे। छोड़ रखी है, मन्नै क्यां नै पकड़नी है। तो पकड़ रही है। मैं ना पकड़ रही। मन्नै बेरा है, उसे बात पर इतना डंगा फैला रखा है, वो सामान लेके दिया था। बेरा है नै, बेरा है नै थमनै, तो जाओ भर आओ बात, मेरे गैल ना पड़ो। बात का तो बेरा कोनी, ते दे ही भर दूंगा पहले मैं, ठीक है? सवेरे तो भरी थी, ये फेर भर ल्यो, यो एक काम रह गया थमनै। एक काम रह गया, शर्म तो सै कोनी। बेरा कोनी, राखी का नाम देख के चढ़ाका उठे थारे, भगवान नै जाणे। तबे भी बात करे, जब हमारी चढ़ाका उठा है, तन्नै सोचनी चाहिए। अरे ब्याह का काम है, चाह होने चाहिए तेरा, आगा के भाज के काम करना चाहिए। मैं कौन जाऊँ, न्यू अड़ंगे फंसाने का मतलब। काम सारा कर दिया नै, इब चले जाओ थम, और राखी नै ले जियो थारे गैल, अगली सीट पर बिठा लियो। मैं ना थोड़ी जबान कम चला, मैं तन्नै बैठा दूंगा अगली सीट पे बे, ठीक है? ये दिमाग नै सही रखा कर, गोबर भरया जो इसमें। हाथ कम चला लिया करो। सुधर जा, सही टाइम तो बढ़िया रहेगी। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम, ठीक सै? हाँ, ठीक हूँ माँ। क्यूकर बोलै रोई रोई, के बात? ना, कोई बात नहीं। ठीक हो सारे? हाँ, ठीक सां। बाबू कित गया? बाबू जा रहा था बाहर ना। के बात सै? क्यों आ गया तेरा बाबू भी? किसका है? छोरी का है, किमे बात भी ना बतांदी, रोण नै हो री सै। के बात भी होगी? बूझ देखां। हेलो। हाँ बाबू। हाँ बेटी, के बात है? ना बाबू, कोई बात कोनी। तो किमे बात भी होगी? बाबू, बात तो के होती, थम माँ नै फोन दे दो, थमनै के बताऊं मैं? ये तो माँ नै तो दे दूंगा, इतनी मरी मरी क्यों बोल रहा है? माँ नै बताऊंगी मैं। ले, माँ नै बता दे तू कि मैं के बताओगी। हेलो। हाँ माँ। हाँ। ना, न्यू बता दो, थमनै इस घर में क्यों धक्का दे दिया मेरे तै? धक्का दे दिया? मतलब के सै बेटी, अच्छा सुथरा घर सै, बढ़िया परिवार सै। माँ, घर तो सुथरा है, पर मेरी आड़ै कोई जगह कोनी। कोई जगह कोनी? के बोलण लाग रही तू? थारा जमाई सारा सामान ल्या ल्या के राखी नै दिए जा है। अच्छा। इब वो ल्या के देंगे के उसका सिंगार का सामान भी? अच्छा, ये तो गलत बात सै, बता। तो अब थम ए बताओ, मैं माड़ी ना बोलूँ तो और के करूँ? ठीक सै, तो मैं तेरे बाबू गैल बात करूंगी ना, तू तेरे बाबू नै बता दे। ना माँ, मैं के बताऊं, बाबू नै तो बता दिए। वो बटेऊ किमे उकड़ थुकड़ करता होगा। के करे हो बटेऊ? के बताऊं तन्नै बटेऊ की। ठीक सै माँ। छोटी बहू नै सामान ल्याके दे उनकी नै। छोटी बहू नै सामान ल्याके दे है? हाँ। ठीक सै बेटी, हम धमकावांगे उसनै। ठीक है माँ। के सामान ल्याके दे, नू किमे तो बता मन्नै, नू माए मा गुड़ खाण लाग। उन्नै राखी कोनी के छोटी उसकी दुरानी, उसनै किमे किमे सामान ल्याके दे बटेऊ, अच्छी बात कोनी ना तो। और तो लेको छोटा मोटा सामान ल्या दिया करे हैं, सिंगार का सामान तो नहीं ल्याणा चाहिए। मैं जाऊंगा और बूझूंगा सारी बात। पूछ ले। अरे लोअर टी शर्ट दिए मेरे में। Lower T shirt? एक मिनट रुक जाओ, राखी ने बुला दूं। राखी, ल्या देगी वा। तेरे के हो गया? क्यों, मैं क्यों ल्याके दूंगी? आज की तो राखी गेल मारण लग रहे थे, शादी में भी ना रुक्या गया के थारे पे? क्या इसकी मर्जी? यार जब एक शब्द सीख रखा है, जान तो मार दूंगा। थारा तो कसूता ही दिमाग खराब होया है, मेरी बात बोल दिए। तो के बोला है? न्यू बेरा है? आठाणे तो पहले सोच लिया करो। साला दो दिन तो थोड़ी दुखी हो रहा हूँ, आराम दे नहीं। ना, अक्षय किते जा रहा था के? थम उड़ै लुगाइयां के बीच में सामान देण गए उसने। अरे कोई चैन चान थी, आरक्षण दी थी मेरे तै, तो पकड़ा दी भाभी ने, दे दी राखी ने, पर राखी स्यामी दी गई, पकड़ा दी उसने। मैं तो थमने कदे दिखदी ए कोनी, इब तो कुछ दिन तो देखण लाग रही हूँ, राखी राखी दिखे है। के चाहो न्यू बता दे ना। मैं तो कुछ ना चाहती। तो फिर? मैं तो या चाहूँ हूँ कि थारा उस गेल ब्याह करवा दूँ और मैं अपने घरां चली जाऊँ। अरे सारे तमाशा देखेंगे, ठीक है? कई दिन हो गए थे ना, और मैं हूँ चुप रहा कर। और जो थमने मेरा तमाशा बना रख्या, उसका के? अरे के तमाशा बना दिया तेरा? ले हर जब एक बात रागड़ खाण लाग जाए। किमे ना रागड़ खांदी, जो कहूँ हूँ सच कहूँ हूँ मैं। के कह तू? थम जाओ, मेरे गैल ना बहस ना करया करो। जो सामान लेणा हो, खाण का हो, पीण का हो या कपड़े हो, सारे राखी पे मांग्या करो। मैं नहीं दे रही तने। राखी, के राखी? राखी, राखी, और किमे आवे कोनी? घणे हाथ नहीं चालण लागे थारे। चुप रह बस, बता दी घणे हाथ पां। अरे बात इतनी बार समझा ली, फिर भी कोन मानै। के बात सै, क्यां तै रोळा कर राख्या सै कुलदीप? के रोळा होता माँ? या बदकार पल्लै पड़गी। हाँ माँ, बदकारे लागूंगी मैं। जद आदमी की पसंद बदल जा है ना, तो उसने लुगाई में सारी कमी दिखण लाग जा है। के बोलै सै तू? जो बोल सोचै भी सै किमे। के बात होगी दीदी? हाँ, तू राजा, तेरी कमी रह रही थी। सारा करे धरे तो असल में तेरा ही है। ल्या माला ल्या दूं, घाल दे इसके। घाल दूं कितनी माता। एक घंटा बाहर हो तुम, चल, बाहर जा। बाहर, बाहर काढ माई ने। इतने दिनों जीणा हराम कर रखा है। हाँ, जीणा हराम भी मन्ने कर रखा है। डट जा। हाय राखी, तन्ने बेरा सै किमे, के बात सै इनके? ये बोल तू, बोल दी क्या कोनी? के बोलूं? ए, मारेगा उसने वो तो। चुप क्यों सै बे? खोल न मुंह, हैं? बोल। इतने दिन हो गए समझांदे समझांदे तेरा। ए, छोड़। हाँ। के करण लाग रहा है कुलदीप तू? इन्हें समझा ले माँ, नहीं जान तै मार दूंगा, पहले बताऊं। अरे के बात हो रही है, मन्ने बताओ ना। शर्म कोनी आवै तन्ने, हैं? बढ़िया बात ठाम लिया। इल्जाम लाओ झूठे साचे। इल्जाम के लगाऊं हूँ? दोनों भाई के रख लेंदे। मैं लेनी। मैं तेरे काट चुका। नहीं कोनी है। राम को सुना है कोनी? सुधर जा, बताऊं तन्ने। तन्ने बेरा के का बाबू? सारा बेरा मन्ने। के बेरा है? चुप रह तू। बात का बेरा है, कोन लाग रहा हूँ मैं। घर में कलेश ना करे भाई। तो क्या कर रहा है? समझा देंगे हम। तो समझा दे फिर, या खड़ी तेरी बुआ। के बात है बोड़िया, बतांदी कोनी? बाबू, बात के हो थी? इसका राखी का ब्याह करवा दो, मेरे भी धक्के मारो और अक्षय का भी। मैं न्यू राख ले बाबू जी ना। ए बेबे, तन्ने शर्म कोनी आती, के कहण लाग रही है? जब मैं घरां हूँ तो जेठ जी घर में भी ना बड़ते, और जब किमे काम हो ना, जेठ जी बेटा बेटा कह के बोले हैं मन्ने। अरे रहण दो, दोगले रूप हैं थारे, जो दिखे किमे अर बिके किमे। बाबू, फिर तो आठा होगा मेरे पे, इब देख ले तेरा आगे। बेटा, न्यू शक नहीं करया करते। बाबू, शक ना करती, मेरा तो विश्वास है। ए बेहोदी, मेरा राम बरगा छोरा कै दोष लगावै सै तू, यो कदे भी उरै देह तै भीतर कोनी बड़दा। हाँ माँ, छोरा तो तेरा राम बरगा है, पर सीता कोई और बना रखी है। तू माने जा, शर्म है कोनी किमे। इसके पीछे तू मेरे मारेगा? अरे तेरे लक्षण मरवावै है। हाँ, मेरे तो लक्षण मरवावे है, चली जाऊं मैं और रह ले इस गेल राजी होके। तू जांदी क्यां तै कोनी, मन्ने समझांदी। हाँ, मतलब प्लान तो सारा यो ही था, अक थम लड़ाई करो, मैं चली जाऊं और थम दोनों रह लियो प्यार तै। किसने कही लड़ाई की? मन्ने कही? अक उसने कही तेरे तै? किसने कही? बोलदी क्यां तै कोनी, किसने कही लड़ाई की? के बोलूं? थमे करण लाग। तेरा दिमाग सै नहीं हो, यो करवाओ लड़ाई। हाथां ने कम चला लियो। पां चलाऊं? चुपचाप खड़ी रह, नू भी देख ले। मैं चलवाऊंगी तेरे हाथ पैर, डट जा एक बारी, घर ने फोन करूं हूँ। मेरे घर क्यां तै बेइज्जती करा दी है, और जै या बात उड़ै पहुंच गई ना, तो रिश्ता खत्म समझिए फिर ले। ओ भाई, तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ मैं, कलह ना करे, मांग ले बहू तै गलती। क्यां की गलती मांग ली बाबू, जब मैंने गलती करी नहीं तो। भाई ना गलती सै ना तो भी मांग ले, बसा बसाया घर ने क्यों उजाड़ै सै कुलदीप? कै दिन माँ, कै दिन मांग लेगी? रोज का काम सै इसका। तो के करां, इनका घर क्यां ना बुलाओगी तो बेइज्जती होगी, सारा गाम तमाशा देखेगा बेटा। यो तो तमाशा देखेगा माँ गाम, उसके भीतरले में पाप आ रहा है और ना मानै वा। बेटा, पाप चाहे झूठा और चाहे सच्चा हो, उसका दिमाग में तै काढ दे तू, यो काढना पड़ेगा। माँ तू काढ ले, मेरे तै लिकड़दा कोनी। भाई तू काढेगा न्यू सै, मैं कोनी काढ सकूं बेटा। जा एक बार बात कर ले बहू तै, जा। जा। आडी बतलाओ है। बचा ले बेटा इज्जत। के करां? इन हाली तो यो घर उजड़ेगा, बसा कोनी। राखी बेटी, तू भी मेरी बात ध्यान तै सुन। तो पाछै जै तन्नै किमे काम हो ना तो अक्षय नै कहिए, अर कुलदीप किमे चीज ले आवै तो मन्नै रुक्का मार दिए तू, तै ना जाइए बेटी। अर यो तो शुक्र सै, इसकी ढाळ जै अक्षय के मन में भी पाप आणा लग गया तो और फिर दोनों के घर उजड़णा मेरे छोरियां के। कट मारेंगे आपस में, बेरा पाटा बाजा एक जने। तो के करां, या बहू इब ती तो ठीक थी, दाव सोहणी ढाळ राजी बाजी रहा करदे दोनों जणे, इब के पटमेली पड़गी, समझ में कोनी आ रही। बेमतलब का शक कर रही है, our new कोनी बेरा, इन शकां नै बड़े बड़े घर पाड़ दिए। यो क्यां नै बेरा है इसनै? चल कर लो काम। किधर पैर पड़ेगी, मुश्किल है दिखे मन्नै तो। बीरमती, यो रिश्ता तन्नै करवाया था। फिर मन्नै के जुल्म कर दिया? बता, अच्छी भली रहण लाग रही, दाऊं रोटी न पाणी न दाऊं, घर में सारी सुविधा रही। तो इसतै बड़ा जुल्म होगा के? छोरी रोज पिटण लाग रहे। रोज पिटण लाग रही? 50 रिश्ते आया करदे छोरी के मेरी के। फिर के हो गया? धणी बीरां की हो सै तीन। अरे तो धणी बीरां की सौ बर होया करै, वा धणी बीरां की कोनी इनकी। तो के सै? वा तो बूझ ले, वो तेरे स्यामी खड़ी है। के सै? इसतै बूझ ले। के बताऊं बुआ, उल्टे सीधे इल्जाम लगावै है। फिर ये के अच्छी बात सै? इसमें क्यां की कमी कोनी, न्यू कुकर कह दे सै या बिना सोचे। बुआ इल्जाम ना लगांदी, मन्नै सारी बातां का बेरा, के चाल रहा हो रहा है। ले बता बुआ, बोल। के चाल रहा है? बता दे बेटा, के चाल रहा सै, डट जाओ जी। मैं के बता दूं बुआ जी, इन्ने के मुंह तै बूझ लो। सफाई तो कोनी देणा चाहता मैं, तो जब या बात सै ना, मेरे बाप की कसम खाऊं मैं, कोई भी पाप नहीं मेरे मन में बुआ। न्यू झूठी कसम खाण तै सच छुपै कोनी। अर पहले यो माणस एक छुट्टी नहीं मारया करदा, अर इब दूसरे दिन छुट्टी मारे पड़या रह है, अक या दिख जा इसनै। हट जाएगी। इस बात का तो एक रास्ता है जी, दोनों भाई न्यारे हो जाएं, बिल्ली दिखे ना कुत्ता फुसै ना, घेर में बणा ले भाई अपणा। ना बाबू, कित्ते कोना जा, अड़ै घरां रहूंगा। ठीक है, अर तू न्यू सोचै न्यारे कर देगा तो सौदा सुलट जाएगा, कोना सुलटै। जिसकी आत्मा में पाप बड़ जाए ना, मरे पैंडा छुट्या उसका फिर। हाँ तो ठीक है छोरी, देखे आंखी माखी कोई कोन खावै। हाँ ठीक सै, इसकी ला में ला मिलाए जाओ, सही है। ना और तेरी मैं मिलाऊं। अर बाबू रह के राजी भी कोन हो रहा है। चलो अपणे घर नै, भेज देंगे तलाक के कागज, कर देंगे साइन। ठीक सै, खड़्या हो ले, ना बैठा हो रहा। रुपया के चक्कर में। आ जा। आजकल ये चाल रहे सैं भाई। रुपया के चक्कर तलाक कर दो, फलाना जिद कित गई थी तू जब रिश्ता करवावै थी? 50 लाख ले लो, ये सै आजकल। आज तू भी ये बात कह है, तन्नै कितने के रुपये गिणे थे मेरे तै जब मन्नै उरै छोरी ब्याही? मैं क्यों दूंगी तेरी छोरी के रुपये? बढ़िया घर में रिश्ता करवा दिया है और सींगी माटी फेंकै सै। अच्छा। मेरे बस की कोनी आ। ठीक। तै छोरी बेच सके, तन्नै 50 लाख तू इतनी बोलै है तर तर है। हाँ। और कचेड़ी में बोलिए, बिचौले तो सब तै पहला पिट्या करें। न्यू कोन तेरा ध्यान है। तू तेरा रास्ता नाप। हाँ, रास्ता कोनी। हाँ। बीरमती, चुप हो जा। बेरा पाट जाएगा तन्नै। मार बेटी हांडैगी ना, झोला में रोटी घाली और पाणी की बोतल, इनका कट सूखेगा। चाय ले बेटी, चाय बनवा ले दो कप। वो तो तू भी घालेगी, तेरी भी गेल पेशी नहीं लगवाई ना, तो मेरा भी नाम बिमला नहीं। जा। जा ना, तेरे बरगी 300 आस है। बीरमती, क्यों कलह कर रही है? कोनी मानै ये, सारी बेटी की सुणै, म्हारी तो कोई सुणता है कोनी। ना, इन्हें कोर्ट में हांड लेण दे। देख ले इनके तावळा भाज गया। बता। कोर्ट में खाली ये कोन जा, आपां नै जाणा पड़ेगा, बेइज्जती तो अपनी हो गई। भाई होगी तो होएगी, के बस की बात है? बेइज्जती तो हो गई अपनी, वा बहू चली गई तो बेइज्जती है, और के सै या। अरे बेटी आळां नै तो शर्म आणी चाहिए, फालतू बात कर दी आणी। हे भगवान, इसी किसे में ना करियो, मैं न्यू कहूँ, यो गलत फैसला कोन ले लिया छोरी नै ल्याण आळा? कोई गलत फैसला कोनी, 10-20 दिन उरै रहेगी ना, उनका भी नक्शा ढीला हो जाएगा। बाबू, 10-20 दिन ना, मैं ना जाती बूढ़े, मन्नै तो तलाक चाहिए बस। छोरी, एकदम तै इसा तौळा फैसला नहीं लिया करै है, जो गलत हो ना सही भी हो जाया करै है। बाबू, न्यू बता दे, गलत है वो सही किस तरह होगा? जद उसका बाप नै न्यू कही, भाई घर बसणा चाहिए, थम न्यारे हो जाओ, पट तनै इसी नाट गया। क्यों नाट गया? पाणी मरै था गले में। सौ ढाळ की बात हो सै, समझ गई मेरी बात नै? समझूं मैं सौ ढाळ की बातां नै, ज्यां तै न्यारा ना होया, अक राखी नै देख नहीं पावैगा। ठीक है बेटी, कमी आळा आदमी बोले कोन सकै, अर तेरे में कमी कोन थी, तू चढ़ाचढ़ जवाब देवै थी उड़ै। सारी उम्र हो गई मन्नै पंचायतां में हांडदे नै, ये मामले मैंने रोज देखे हैं, बड़े बड़े सुधर गए, उनकी तो औकात के है। बाबू, आज सुधर जाएगा, इब तो इसका पीछा छोड़ै था, कल नै किसे और का पीछा छोड़ेगा मन्नै, मैं तो न्यूए रह जांगी। इतनी लंबी चौड़ी बात कोनी होण दूं मैं, वो जाणै है मन्नै। न्यू बता दे बाबू, इसतै लंबी चौड़ी बात और होगी के? बेटी, तू समाई तो राख, इबे तो आई सै। माँ, अगले के चाल चलण ही ठीक कोनी, थम मन्नै समाई की कहण लाग रहे हो। तो आंदे मुकदमा चालू कर द्यां, बावली हो रही सै। मुकदमे की ना कहंदी माँ, बाबू कहवै ना 10-15 दिन में चली जागी, जमा ना जाती। कोई ना, तू रह आराम तै। ठीक सै माँ, रह तो मैं आराम तै रही हूँ, अर जै उस घर में जाणा पड़ गया ना, तो मैं किते गोली फांसी खा ल्यूँगी, पर उस घर में नी जाऊंगी। इतना घणा दिमाग ना लड़ावै, मैं अपणा आप देख ल्यूँगा उननै। क्या बना रही है? क्या बनाया आज? कुछ ना बनाया। क्यों? क्योंकि कौन खावेगा रोटी घर में? कौन खावेगा रोटी घर में? बरती सारे? दीदी चली गई अपणे घरां, सारे उदास हो रहे, टेंशन में हैं। दीदी चली गई? ये तो ब्याह में आई थी, कड़ै चली गई? आप तो घर में रहते कोनी, कुछ बेरा भी है के चाल रहा के ना चाल रहा घर में? अर तो सवेरे गया था, सांझ नै उल्टा आया हूँ, इतनी देर में क्या हो गया? बात के होगी, उनकी अर जेठ की आपस में लड़ाई हो रही थी। पहले भी इनकी कोई लड़ाई ना करती भी, हफ्ते में चार बार लड़ते हैं, क्या बात हो गई थी इसी? मन्ने लेके हो रही थी लड़ाई। तन्ने लेके? जेठ जी ने कुछ सामान ला के दे दिया था, उसे बात पे उल्टा सीधा शक करण लग गई वा। जेठ जी ने सामान ल्याके दे दिया? कद ल्याके दे दिया? तुम बताओगी जरूर। आपने वो चैन ना दी थी भाई साहब तै, उनने मेरे तै ला के दे दी, इसे बात पे कलेश हो रहा है। इस छोटी बात पर लड़ाई कर ली? हाँ, या ए बात है कि वो मन्ने अर भाई साहब ने गलत बनाना चाहवे इस बात पे। भाभी का दिमाग पहले तो ना था ऐसा, भी एकदम तो इसकी किसी ने सिखा दिया अलग है। बेरा कोनी के हो रहा है, मैं भी न्यूए सोचूं थी, इसी तो ना थी, बेरा ना के मन में आ री है। कोई ना, समझा देंगे उसके घर के भी, और आ जाएगी उसको समझ में भी, आ जाएगी उल्टी। आप भाई साहब ने भी संभाल लियो, घणे उल्टे सीधे बोल के गए उनके घर के भी। के बात करूँ इस बारे में, मन्ने शर्म हो रहा है, मैटर भी तो किसा है हो। तो आप भी बात कर सको हो, बाबू तो कर नहीं सकता। चल कोई ना, किमे बना दे, खा लेंगे भी। के बात, कड़े जाण की तैयारी है इब? ड्यूटी पे जाऊँ यार, कित जाऊँ था प्रवीण। और सुणा, ठीक सै? के ठीक सै? तेरे तै बोलण नै जी तो ना करदा, पर करूँ के? खास इतना हो गया तू। अरे तू बताण जोगा भी ना होया। कम तै कम मेरे तै तो बता देता, इतनी बड़ी बात हो रही है। यार, के खुशी की बात थोड़ी प्रवीण, के बताऊँ, तू बता। अरे खुशी की बात तो कोन्या, आपां गैल पढ़े, गैल खेले, गैल कूदे। सारी बात सही है तेरी भाई, लेकिन आदमी नै सोचा रहा कोई हंसी खुशी की बात हो तो बतावै। ये भी सा काम हो रहा है मेरे गैल, बताण जोगा भी कोन्या। चल तू छोड़ सारी बातां नै, पर एक बात बता, जो गाम में या बात फैल रही है, सच्ची है के? ना तो या बात नहीं कहनी चाहिए यार। अरे मन्ने तो तेरे पे विश्वास है, पर यो गाम भी तो रुक्के मारण लाग रहा है। कड़े विश्वास हो, विश्वास हो तो या बात बूझा तू मेरे तै। ठीक सै, बूझ ली भाई तेरे तै, गलती कर दी के? गलती कोनी यार, भरोसा भी हो कोई। तन्ने बेरा ढाल के नीच काम आपां करां के कदे, मरे भी ना करूँ। भाई मन्ने तो भरोसा है, पर इब के करना है? इब मैं भाई के करां, इब तो उनका तलाक ल्यूँगी। तो भाभी ने समझा बिठा के ने, के बात तेरी कती ना मानती? अरे के समझाई ना है, रोज हाथापाई होण लागी थी भाई। ठीक है, बात है नहीं, बात तो पार जा ली प्रवीण, ये सुलझे कोनी सौदा, देख लिया मन्ने। किसी बात की टेंशन लेने की जरूरत ना सै। और जब किते चालना हो ना, तब बता दिए, गैल खड़्या हूँ तेरी। ठीक सै भाई। अब ध्यान तै जाइए ड्यूटी पे। चाय पानी पियोगा के? अरे बस, किसी चाय पानी पी जा ही। कोई ना, आराम तै जाइए ड्यूटी पे। ठीक है भाई। टेंशन में जाओ है। ना, ना, शाम नै आके मिलूंगा। ठीक है। कुलदीप, सोए तो काम कोनी चाले बेटा। के करूँ बाबू, सिर में दर्द हो रहा है। हाँ, तो सिर में दर्द तो रहेगा। भड़क ले रहा पूरी। बेटा, समझा दे इसने। मेरे तै बड्डा है, मैं समझाऊंगा। मेरी तो मानता कोनी। मेरी मान लेगा? बेटा, खड़ा हो ले, नहा धो के बोहड़ियां नै लिया। ना तो मैं जाऊं बाबू, और ना लेके आऊं। ठीक, यो चल्या जागा, चाहे तू चल्या जा। मैं चला जाऊंगा, मन्ने के थापेंगे वे, अरे तेरी बेइज्जती करके। तो बस भाई, मैं तो जाऊं कोनी। ना यो जा, ना तू जा, मैं जांदा अच्छा लागूंगा के? मन्ने ना बेरा कौन सा जा बाबू, मैं जाऊं कोनी। भाई, के कर सकूं मैं? न्यू बता दे ने। तेरे टेंशन है बाबू, उन्हें ना दिखता। उन्हें कोनी दिखता ने, जब भी तो बात कोनी करते अगले। दोनों बड़ तो बात बण्या करे, तेरे सोचे किमे ना हो। बेटा, बात तो तेरी ठीक सै, जब दोनों एक से हो जा तो बात कोनी बणे, एक ने तो झुकना पड़ेगा। कितने और झुकाएंगे बाबू, के कहना चाहो है? उनका पायां में लौट जावांगे बोल। बेटा, तू समझण नहीं लग रहा। मेरा अर तेरी माँ का बुढ़ापा खराब करना चाहो ने, तो अपना मन की मर्जी कर ले भाई। नहीं, क्यां तै हो जा बुढ़ापा खराब? राखी रही, कर दी कोनी सेवा। अरे सेवा तो करे है, बाहर कितनी बदनामी हो रही है, वा तो देख तू। तो म्हारे कारण हो रही के बाबू? तो भाई लुगाई की जात सै वा, अनाड़ी पड़े पा रही है वा। तो के इलाज मतलब है? बता दे, के कहना चाहो है? भाई नू कहना चाहूँ, एक बार जा आ तू, सुन गया? बता भाई। जा आ भाई। तैं भी यार किसा बेहुदा आदमी है। अरे कल मैं कहण जोगा हो जाऊंगा मैं किसे ने। बेटा गलती किसी की हो, आग ला दे उसके। लोग नू कहें बूढ़ा बूढ़ी ने घर उजड़वा दिया। हम नहीं चाहते म्हारे ऊपर दाग लगे हो। बेटा तेरे आगे हाथ जोड़ूं, कह तो तेरे पैर पकड़ लूं। के करे बाबू? भाई जाके एक बार बोहड़िया ने ल्या। ठीक सै बाबू, बाकी नू मजबूर नहीं करे ना किसे ने, हम तो गैल हो लो। कोई ना भाई, लिया क्यों रोसो, होगी हो गलती। तन्ने सारी बातां बेरा यार, फिर किसी बेहूदी बात करे तो अक्से। कन्नू के काम चल रहा भाई। जी भली हो तो सारी बात। नू कही थी गंडासियां लगवा लिया, किम्मे कोनी काट देगी। लगवाओ। नमस्ते। नमस्ते। हो रही है, नमस्ते। क्यूकर राह पै आ गया इब उरे? सृष्टि ने लेण आया था जी। सृष्टि ने लेण आया है? इतने दिन बाद क्यूकर याद आ गई? बाबू बोले लिया भाई, नू के घर बसा है। अच्छा, इब भी तू बाबू के कहणे तै आया है, तेरी सलाह कोनी ले जाण की। आया तो मैं हूँ लेण, सलाह ना हुआ, क्या नाम था? अरे दाऊ बतला ले, छोटे मोटे झगड़े सब घरां में होया करे हैं, इतनी कोई लंबी चौड़ी बात कोनी। बढ़िया बोलना तो वा सिखा देगी, बुलाऊं हूँ छोरी ने, जिसी हालत करी थी इनने। सृष्टि, ए छोरी। हाँ। संभाल इसने, आ गया यो लेण। बड़न दिया आड़े, के करण आ गया? बड़न दिया मतलब? तो मतलब इब काम के रह गया हमारे घर आण का तेरा? क्यों? लेण आया हूँ, काम के रहा था? मैं ना जाती, किसने कही थी मैं तेरे गैल जाऊंगी? कवा कौन था? घर कोनी बसाणा के? क्यों, के बात है? राखी मायके चली गई के? छोरी, घणी हद तै बाहर ना जा। बाबू, हद तै बाहर हो जा। चुप हो जावां तो बसे जावां, दिक्कत के थी? देख ले माँ, इब भी मेरी गलती काढनी, अपनी ना लगाइए। इब भी बट कोनी गया थारा, है ना? तो के बात, गलती मेरी है के? और? थारे स्यामी बोलण लाग रही उल्ट सुल्ट, देख लियो। या तो जिस तरह इसका गला बनी है उस तरह बोलण लाग रही, ठीक बोला या। स्यामी पहले तो कदे ना बोली, जल्दी बल्दी बोलूं हूँ मैं। क्यों जला, कोई बात तो कोनी। बात ना होंदी ना तो मैं आज म्हारे घरां ना बैठी होती। इब तेरी जिम्मेवारी कौन लेगा? के बेरा तू दोबारा जाके फिर वो चित्रे करे। अरे के जरूरी माँ, वाए, के बेरा बाहर टोह ली हो कोई। अक इसकी टाल हो जाएगी या दिखे उसने, कोई नई बना लूंगा। ले बोलो ही। इसकी जबान का कोई लगाम सै के? के बोलती, के बोल रहा है? तेरे चलत्तर देख के बोलूं हूँ मैं। तूने मेरे चलत्तर देखे ना है, ठीक है? अच्छा, इबे और भी रह रे के दिखाने, वे भी दिखा ले। न्यू तो बात ना बना थारी, जो तम कर रहे हो दोनों। आप सही ने सही, गलत ने गलत कहो ना। या थारे स्यामी देख लो के, के बोलण लाग रही, उसने कहते मन्ने कहो। सब किमे देख के आ रहे हैं अगले, जिद बोलण लाग रहे हैं। आप बोलते तेरे बाप ने कर लेण दे बात इब, चुप रह। किमे हद तो नहीं कर रही तू आज? इतनी बोलण लाग रही, किमे तो शर्म कर, तेरे माँ बाप खड़े हैं आड़े, भुंडा मुंह वाली। तेरा बाबू आपे देख लेगा, बैठे है ना बड़ा मारता। अरे चबर, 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 शर्म ही कोनी तेरे। हाँ तो बस कर ली बाबू शर्म थारी भी। एक तलाक तक कोनी जाऊं, आगे मुंह उठा के उरे तलाक लूंगी। ठीक सै, फिर तलाक के लेगी तो। तेरी उस दिन भी कही थी, इतना बड़ा फैसला एकदम तो नहीं लिया करे हैं। रहना इसने सै उस घर में, आपां ने कोनी रहना। या जाणे इब के करेगी। मन्ने इस तरह केस घणे देखे हैं, अर जिनके माँ बाप में या कहानी बने, हम तो जाके बूझ के देख ले। तन्ने तो मुंह फुला के कह दी तन्ने तो। देख लो, बाप बेटी के करोगे? तो बाबू, मन्ने कौन सा जबरदस्ती कहानी बना रखी है? कहानी बना रखी, थारी कहानी मन्ने कोनी बेरा। सानी कटवा ले पहले तो, पाछे देख लिए तू। काट ले आप ही।